शर्म तो ना आई कती, मुश्किलां मनाई थी मन्नै मेरी बुआ हाथ पां जोड़ के नै। अर ना, तन्नै ब्याह ना करणा था, म्हारै आगै पहले नी मुंह माथा फूक दे रे, के बेइज्जती करवाई हमारी। न्यू जवाब दिया करै, मुंह पे जवाब दे दिया तन्नै। इसनै के बेरा बेइज्जती के है अर के इज्जत सै? घणा बड्डा हो रहा है यो। हाँ भाई, अरे कम तै कम मुंह पै नाट्या करै के, हैं? नू कह दे पाछै बता दूंगा। सौ तरीके हो नाटण के आदमी के। ये मैं उसा के बैठ गया, जद कितना बोलै था। अरे ना माँ, थारै आगै नी कहवै था, कम तै कम मेरै आगै बता दे रे, मैं तो भाभी लागूं थी तेरी। अरे तन्नै पहले बेरा था, रिश्ते आले आओगे, हमनै बताओ और तू। तो भाई, तमने पूरी बात कोनी बताई मेरे तै। पूरी बात ना बताई। तमने तो नू कही थी देखण आओगे, ये तो पक्का करण खातर आवैं थे सीधे। इनकै समझ में आ गई थी, पक्का तो कराएंगे, और ना समझ में आवै, ये भी इनको हम फेर बता देंगे। अर तन्नै बेरा है, कितनी सुथरी छोरी थी, नरी पढ़ री थी, तू तो लोवै धोरै भी कोन्या उसकै। आजकल तो रिश्ते होंदे भी कोन्या। अर मन्नै मुश्किलां मनाई थी वा फोनां फोन करके नै। तू सारी बात तू छोड़, तन्नै छोरी देखी भी कोनी, तो नाट क्यों गया? एक तो रीजन होगा कोई। तो रीजन क्या होता भाई? इबे ब्याह करणा ए कोनी जद मन्नै। तो कद करेगा? उम्र हो रही तेरी, फिर बूढ़ा होके करेगा? क्यां तै कोनी करदा भाई ब्याह, न्यू तो बता दे, अक तेरै और पसंद है? अरे की बोलेगा, कोनी बोलेगा, नू ही खड़्या रहेगा। अरे बाबू, मैं तो नू कहूँ, जो तू कहता ना अगले हफ्ते आऊंगे, उन तै सीधी हाँ कर दे, ना फेर नाटक आयो। हाँ ए करणी पड़ेगी भाई। भाई, 10 रिश्ते आ लिए, हर एक बार नाक मार दे सै। अरे न्यू सोचां थे, यो बड्डा ब्याह दिया था, तन्नै भी ब्याह द्यां, म्हारा फर्ज उतरा रे। थम पागल हो रहे हो, इस तै बूझो हो। फर्ज कोनी माँ, इब मन्नै नाटणी पड़्या करेगी। इन्हां आगै आगै लत्ते तो धुए धाए मिलै हैं, अर ताती रोटी मिलै खाण नै। चाल पड़े, देख। ब्याह कराओ था। इस तरह लिकड़ गया, किसी और का जिक्र है। कानां पै कमा रहा है, इसके तो हमें कोई नहीं। तन्नै सर पे चढ़ा रखा माँ यो, ठीक सै ना, यो नाट ज्या। अरे मन्नै के सिर पे चढ़ा रखा है, ले माँ के खोट काढ़ै है। फेर माँ यो म्हारे घर क्यां का उलाहणा करवा दिया। नू बता, मन्नै पहले तेरे तै कही कोनी थी के अक मेरी बुआ की छोरी है। जब तो थम भी नू बोले बुला ल्यो। के कर लोगे थम? तो फेर मन्नै बस ये। हाँ, बताओ, के सोची तन्नै? बता दे। इबे ब्याह कोनी करणा बाबू मन्नै। अरे तो क्यों कोनी करणा? किमे बताओगा अभी? इसके बड़ पीपल बंधेंगे, पांच ईंट धरवाओगा या खेत में, ब्याह क्यां नै कराओ था? भाई जो बात सै तू बता क्यां तै कोनी देंदा, खुल के बता दे भाई। और कोई पसंद हो तो वा बता, उसकै गेली ब्याह देंगे तन्नै। पसंद आली बात कोनी बाबू, ब्याह कर राख्या मन्नै। हाँ? अरे, सच्ची बात है तेरी, या झूठ बोलै तू? झूठ कोनी बोलदा माँ, सच्ची में ब्याह कर राख्या है। अच्छा, सच्ची में कर राख्या, जा फिर बहू नै लिया, जा। हाँ लिया भाई, ठीक है। हम भी देखां। जा। किसी बन्नो लिया वो दिखा। तो थोड़ा बहुत टाइम तो दो बाबू, इबे एकदम मैं लियाऊं के? इब टाइम के देणा? टाइम के, तन्नै ब्याह करा राख्या तो टाइम की के बात है? तुम्हारी बाट देखै था, लिया। ठीक सै। भाड़ा कोनी, भाड़ा द्यां। माँ, इतने मैं भी लोटा लाटा तैयार कर ल्यूं। ठीक करया माँ तन्नै, ब्याह तै बचता झूठ बोला था। इब देखां बहू कित तै ल्याओगा, फिर इसके सारे बहाने फेल हो जाएंगे माँ, और फिर इसनै ब्याह भी करवाणा पड़ेगा। ठीक लगा तो इतना तगाजा तो है, जणू इब्बे ल्यावेगा। देखती जा माँ, होगा के, कित तै कोनी ल्यावै। बेटी काम, इसने तो गोडे तोड़ दिए, मखा ले आज पक्की कर द्यांगे, फिर ब्याह धर द्यांगे, हैं? पेड़ कै लाग रही सै बहू, लिया होगा। के बेरा भी, इसनै तो मामूली सी बात लाग रही है। आप वीडियो तो देख ल्यो हो, पर शायद चैनल सब्सक्राइब आपने नहीं करया है, तो एक बार चेक कर ल्यो। जो सब्सक्राइब नहीं होया है, तो इब कर ल्यो और अपनी RSS movie की इस छोटी सी फैमिली का हिस्सा बन जाओ। ए मैं के बताऊं बेबे, शर्म क्यां की आवै थी? जब इन्नै नाटद्यां शर्म ना आई, तो इब थम भी कह दो, ना कह दिए मुंह फोड़ के नै। एक मिनट रुक जा। नाटै ना। फोन काट इनका, मैं थोड़ी देर में करूँ बात। ए माँ, हाँ, थोड़ी हाण में करूँ मैं फोन तेरे धोरै। हाँ, डट जा एक बार। तू पागल हो रही है, नाटण लग रही उन्नै। अच्छा, इब भी तेरा यकीन ना हो रहा, ब्याह कर रहा है वो, और जब सारा कुणबा कै आगै कहवै था, तो इब भी झूठ लागै है। मेरा भाई सै, मन्नै बेरा वो किसा किसा नहीं। बचपन में बहाने लिया करता, बुखार हो गया, पेट में दर्द है, खाली स्कूल की मारी। अरे भी वो बहाना ले है। हाँ, और बड़ी बात का भी बहाना होया करे को। तो मन्नै बेरा है, कित तै ब्याह ना कर रहा। दिखा दूंगा शाम नै, आड़े पाओगा। करे पा गया तजै। और ना करे पाया तो? ठीक सै, फिर ना करे पाया तै मेरी बुआ की छोरी गेल तो मैं करवा दूंगी, पर मेरी बात सुन ले कान खोल के, अगर छोटी सी भी गलती होगी ना, तो मैं नहीं हूँ फिर आगे पाछे। आगे किमे गलती ना हो, तू उनते बात कर ले कि उसने पढ़ाई के चक्कर में मना कर दिया। अरे एक दो पड़ोस में ब्याह इसे हो रहे हैं, उसका दिमाग घूम रहा है इन बातां ते। क्यां का दिमाग घूमा था, मेरे तो समझ में नहीं आंदी। मेरी बुआ ते तो मैं बात कर लूंगी, मान भी जावेंगे वे, पर इब समझा लियो उसने। अरे कह तो दी, तन्ने दिखाऊंगा, शाम ना आऊगा और बैठेगा, खुद ही कह देगा, ठीक सै मेरे पे गलती होगी, बस इतनी कहनी उसने। ये गलती होया करेंगे, कम से कम बाहर का माणस ना तो भाई, बालक दिमाग सै। बालक दिमाग। हो जा समझदार, ब्याह का डर लागे जा उसने। ये तो पाछे बड़ बड़ देंगे उसके। और बड़ा रोटी खा लिया, रोटी खा लिया। रोटी खा लिया। वो ले जाएगी सीरियस बात। मेरी बुआ तो नू राजी हो रही थी, अक म्हारी छोरी वा सुख में है ना, तो या भी सुख में ही जावेगी। नहीं, रामायण ने बंद कर दे भी इसने। इसका समझ में ना आंदी ये बात है। देखिए, इसका मैं भी कबाड़ है, यो भी टूट्या पड़्या है। ना तले ले जाके ना रात कबाड़िए ने बुला के ना और बेचांगे। ए माँ, के करण लाग रही है अड़े? के करण लाग रही है? कबाड़ तले धरवा दे मन्ने, चाल। मैं नू कहूँ थी, मैं दाणे काढ दे र माँ, पीसणा कर दे र, चून कोन रह रहा, चाकी पे दरवाणा था। आई, मन्ने के दाण्या का ताला मार रख्या, तले टंकी है, तले छाज, तू ऊपर आई, तू पीसणा कर लेंदी, अक मैं करूंगी पीसणा। ए माँ, तन्ने तो बेरा नी है, कई दिन सिलाई कर कर के नै सर में दर्द सा होण लाग गया। इब पीसणा करूंगी तो और बंधेगा। अर माँ पीसणा ने तो तू छोड़, वो तेरा बेटा नू कहवै था कि उनते नाटिए मत न्या। अर इब कहवै तो मैं बात कर ल्यूं बहू कने। ले, नाट जा, जब वो ल्यावेगा तो के झूठी ल्यावेगा, फिर दो दो राखांगे घर में। ए माँ, के बेरा वो ब्याह कर रहा है कि नहीं, इब मैं खामखाई उनती भी नाट जाऊं अर वो भी भकांदा हो आपां ने। ना ए। माँ, रिश्ते इतने आसान कोन्या, 8-8 किल्ले आले रांडे हांडे हैं। फिर तन्ने के लागे है, उसने रिश्ता कोनी कर रख्या, वो इतनी बड़ी झूठ बोल के गया है। तू देखिए तो, मेरे छोरे की इसी सुथरी पसंद है, देखते रह जाओगे, गाम में रुक्का पाटेगा, इसी तो कोई लोग धोरे भी कोनी आ रही होगी। आहो माँ, सांझ लग की बात सै, देखूंगी किसी को बन्नो ले आओगा, और फिर मेरा आगे पाछे मत हांडिए, अक ब्याह करवा दे इसका। ए, तू तो दिल पे लेगी, मन्ने बेरा है वो किसी बन्नो ले आवे था, और उनने नाटिए ना। आए माँ, बहुत भुंडी तू तै, दोनों हाथां में लाडू राखे है। ये भुंडी का के है इसमें? इब तो नू कहवै थी कि मेरा लाल इसी बन्नो ले आओगा, गाम में रुक्का पाटेगा। ए, मैं तो मजाक करूं थी, और तू नू समझ जा है, जणु माँ सच्चाई कहवै है। चल ठा ले यो तले गेड़ुआ। ए माँ, या ना तेरे पे उठे अर ना मेरे पे, तेरे बेटे ने कह दूंगी मैं, आप ले जाइए ठा के। आज आप पीसणा करवा दे एक बार। ले बता, पीसणा करवा दे। छोरा आ लिया के? को आया है ना। अच्छा। के था? पूछूं सूं मैं तो। और वो पैन कार्ड दे देने के भाई, बैंक में जाऊंगा। के करेगा पैन कार्ड का? वो पिलसण मिले है ना, किमी चढ़ा दिए होंगे नंबर, नंबर बेरा कोन्या। सुबह जा गेली। तू पहले तो आधार कार्ड मांग्या करदी, पैन कार्ड भी मांगण लागे। ये बैंक आले भी नए नए सिस्टम छेड़ दे हैं। कॉपी लाग दी होगी उसकी, किमिन किम कराएंगे, वो ल्या दे मन्ने साइड देनी सी। ल्याऊं, एक बार दूध ताता धर राख्या गैस पे, वो बंद कर दूं। मंदा कर दे उसने गैस ने तो, ना बंद कर दे। इतनी हाण में कोनी बैंक बंद होंदा। सुना के? हाँ। ए पता नहीं बोल रहा सा, कौन सा देख। बोल रहा है, कौन आ गई? लिया, इतना बोझ कौन था? लाग रहे छच्छर करने। आए, किसका है तू? पिछाणी कोनी। मन्ने तो कोई मैडम मुडम लागे सै या कोई सरकारी। हाँ। इतना बोझ भी सै, जितना टूट रहा तू, है? माँ बाबू है मेरे, जे एक बार पैर छू लेंदी तो ठीक था। उरे ना, तेरे तै कहूँ हूँ, तेरे तै न्यारी कहनी पड़ेगी। ले, ले लिए, क्या हो गया इबे? बहू माता रे, आज जिस तै मैंने ब्याह कर रखा था, वही है। इस तै? आ, क्यों? के कमी है मेरे में? अरे कड़ै है तेरे भाई की बहू, बुला उन्ने भी। बुलाऊं हूँ। भाभी। मंजू है। ले आया? हाँ। आगे ना आ जाओ, मन्ने बुलाए हो। देख, एक बात कहना चाहूँ हूँ मैं, ये दुरानी जेठानी आला खेल मेरे पे खेल्या कोनी जावे, ना मेरे पे दाब उठे किसे की। दोनों जणी ना बाणा की ढाल रहवांगी, ठीक सै? ऑर्डर देने की तो कती भी जरूरत नहीं है मेरे ती। हाँ। मैं वो लोटा ले आऊं, छोड़। हाँ, तिस भी लाग रही है। आजा बेबे, वो सोळा करांगे उड़ै गेट पे। आजा। और है सुन सान, रहण दे लोटा। मन्नै पहले कई बार करवा रखे, रहण दे। तो सही हो। थक रही हूँ मैं बहुत घणी। एक कोस तो पां चाल के आणा पड़े अड्डे पै आड़े ती। नू बता, कमरा कौन सा है? कमरा यो उरला तो मेरा है, परले में। हाँ तो ठीक है, तेरे आले में सोऊँ मैं। इतना ऊपरला कमरा साफ कर दिए, थोड़ा धूल माटी तै ना एलर्जी है मन्नै, बड़ ना सकती नू बिना सफाई के कमरे में। तो सामान? लिया भीतर फेर, सामान खातर के ल्याऊँ बुला के नै? सामान है। माँ। ये बवाल है, समझ में ना आंदी म्हारे। बहू सै थानेदारनी है, या तो तूफान मेल सी लागे है मन्नै तो। या पसंद है तेरे बेटे की, संभाल ले। मैं करूँ बाबू बात है, कम से कम माँ बाप की तो इज्जत करनी पड़ेगी। थारे तै बढ़ के के है? मुकेश है? रहने दे भाई, मन्नै लागे वा सोगी। देख ले, आज ना तो वार ना हुई है, सारा कुणबा क्यूकर डरण लाग रहा है। क्या हो गया भाई? हो के गया? तन्नै ना बेरा? क्या हो गया? होना बाकी है। के ल्याके बिठा दी वा घर नै? भाई, जिसके गेला ब्याह करे है, वा तो घर नै आओगी ना, बाहर ना कड़े छोड़े हूँ। अर तमने कही थी लिया। अर तो बोल रहा किस ढाला है, क्या तै? अरे किमे बोलण का भी तरीका हो सै, नू थोड़ी आओ अपना ऑर्डर चलाण लाग जा सब के स्यामी। आदत है बाबू उसकी, बुरा मानने वाली बात कोनी। आदत तो आ रही है, खान पीन की आदत मान लिया कि यो पसंद सै। घर बार किमे कोन्या के उसके? उरे नै, के कही थी तेरे तै? पायां भड़क हो रही है, पायां दाब दे। आऊँ हूँ तो एक बार, भाई आ रहा है, बात कर लूँ एक बार। अरे कम तै कम नू तो कह दे इसने, मुंह ढक लेगी, जेठ लागू इसका मैं। अरे अक्षय, तू के कहण लाग रहा? उन्ने तेरे बाबू तै मुंह कोनी ढक्या, वा खाट पै आके बैठ गई थी। ये सुनो भाई मेरी। आदत है भाई। ये ढाल खड़ी थी, सुनो इस गाम की भांजी हो नै। इसने तो बस एक चीज सीख ली, आदत है, इतना ना दब्या कर। सुनी कोनी के? देख उड़े बैठा है, याड़े ना गड्डे थे, मर ले उरे नै। आऊँ हूँ तो। दिमाग खराब हो रहा है, बातचीत करना रे। और शुरू में सर पे ना बिठाया करें, कल ही दे जाएगी घणी। तू कोनी आवे, पागल बना रहा, चल। अरे इस भाई तै डरे के तू, के सांस है, चल। यो के था बाबू? भाई, बहू के है तो तूफान मेल है। मन्नै तो खुद भी कोना करया नू। हाँ, तू और कर ले। एक तो आ गया घर नै। ओ मेरी सासू की, तन्नै तो कही थी, बहू ले आइए। तन्नै रो कटवा आयो। फिर मन्नै के न्यू कही थी, इसी इसी ले आइए। इसका तो शर्म नी, डर नी। ए माँ, तू सही कहे थी, गाम में चारू कोणा में रुक्का पाटेगा, थोड़े जाएगी बे, बात मानने। अरे सही कहे है वो, या ही बगन की जड़ सै। इसने कटवा यो कलेश है। हे भगवान, देख ले रे अक्षय, मन्नै कहवै तेरा बाबू, इसमें मेरा के खोट है? किसका खोट कोनी, सारा खोट मुकेश का है। हाँ, उसने को। संभाल लियो उसने, ते भीतर बिठा के पिट दियो। हाँ, मन्नै पिटेगी, डरेगी फिर। वा के बस की है, सारयां के बीच में तो कुकर लेगी है घीस कै नै। कर ले फिर बस की। भीतरले नै डाटे बैठी हूँ मैं, बतेरी शर्म कर रही हूँ। के के बकण लाग रहे थे ये, सारी समझ में आवे मेरे। भाई नै बेरा कोनी भी तेरा व्यवहार का, तो ज्यादा थोड़ा उस तरह बोला ही है। तू व्यवहार नै के करूँ मैं? माणसां के बुड़के भरूँ? व्यवहार का ना बेरा, हैं? आंदे गिर साथ साफ स्पष्ट शब्दां में मन्नै बता दी, मन्नै के पसंद सै, के पसंद नहीं सै, फिर भी चर्चा चुगली उड़ै, क्या खातर? तो नई नई आए है ना, तो एक दो दिन तो बात करेंगे ना तेरे बारे में। तो बुरी बात करेंगे के? अच्छी बात करनी चाहिए ना। मेरी बुराई करण लाग रहे, तू चुपचाप उड़ै बैठ के ना सुणन लाग रहा। तेरी बुराई कोनी करें। मेरी बुराई करें थे, तन्नै बोलना चाहिए था ना उड़ै। तेरी बुराई कोनी करें थे। फिर के करें थे और? वे तो न्यू कहवें थे, इतने दिन तक तन्नै उड़ै राखी भाई, तू ब्याह कर दे साथ उरै ली आवर। वे नुए कहते बस। तई बागी रे, रहण की जगह है या? देखिए ढूंढ, हैं? भीतां पर कली उतरी पड़ी है। लिया और बन्नो ना अड़ै। एक बात बता, तू खुश कोना के मेरी गेल्या? कौन कहवै है खुश कोनी? खुश हूँ मैं तो। तो फिर बोलण मुंह कर करने के बोलण लग रहा है? तेरी माँ ना चाहे नूने ने। अरे एक बात बता, रोण क्यां तै लग रहा है? कित रोऊँ हूँ? देख मेरी बात सुन, रोवै ना, मन्नै के तू भूंडा लागै है? पर एक बात बता, देख, पूरी जिंदगी तन्नै मेरी गेल्या रहना है ना, हैं? मैं ही हूँ ना तेरी लुगाई, तेरे माँ बाबू तो मेरे न साल के, एक दो साल के हैं। और भाई, भाई कौन किसका होया है? आज तेरी गेल्या है, कल नै न्यारा हो जाएगा, तो रहना तो तन्नै मेरी गेल्या है, तो मेरी मेर लिया कर नै, बुराई में शामिल हो जाएगा आप भी। ठीक सै, आगे तै मैं तेरी मेर लूंगा। फिर कितनी बार होगी मन्नै इस घर में आई नै, पाणी प्या दिया सो प्या दिया, किसे नै चाय की पूछी, किसे नै रोटी की पूछी? मैं ला दूंगा। हाँ, लिया जा। अर गेल्या चाय भी बणा ले एक कप। वा इसी बेकार सी चाय बणाई थी तेरी भाभी नै, अर हो सके तो कॉफी बणा दिए। कॉफी बनाऊं या चाय पियोगे? ना, कॉफी ले आइए। अर रोटियां की जगह परांठे सेक लाइए, जा। अरे यार, उरै मेरी माँ है। तो? तेरी माँ है तो? तू कोनी बणावै परांठे? घणी शर्म आवै तन्नै? मेरी भाभी नै कह दे, मेरी भाभी बणा देगी तेरे खातर। मन्नै नू कह दी ना, ईब तो तू ही बणावैगा, जाके ना बणा ले। आया भाभी आला चाल के नै, शर्म ए घणी आवै इन्नै। लुगाई काम करे जाओ मर्द माणसां का, और मर्द माणस नै किमे करणा पड़ जा तो मेरी माँ सै, मेरी भाभी सै, जा इबे। तो मेरी माँ नू कह दिए, मेरा जी कोनी लागै, आपां बाहर ही रहवांगे। ईब तो मैं एक तलाक नहीं जाऊं, तू डरै के इनतै? अड़े रहूंगी, अड़े। यार, या बात मान ले ना, कह दी ना बाहर ना रहवांगे। तो कह दी ना मन्नै तेरे तै, अड़े रहूंगी। अर मैं देखूंगी तेरे ती कौन सा के कहवेगा। जा इब पो के ल्या परांठे, मैं आप देख लूंगी सारयां नै। डरण की कोई जरूरत नहीं है किसे तै। अरे कौन बड़ा डरा डरा के नै राखै है खसम नै, मैं देखूंगी। क्या होगा माँ? ले भाई बीरा, बना दे रोटी। ये बहू ल्याया है तो नखरे तो ठाणे पड़ेंगे भाई, रोटी तो पो के खुआणी ही पड़ेगी। चाहे तो लुगाई पो के खुआ दे, चाहे आदमी। तेरे आली तो तेरे पै पुआवेगी, या माँ थोड़ी नहीं तन्नै पो के खुआ देगी। बेटा कसूता फंस गया। बना ले, बना ले। क्या हाल है भाई साहब? बोलदे कोनी भाई साहब, के बात है? यो कोनी बोलै, काल ले आया था। काल आया मतलब? कड़ आ रही भाई साहब अपनी ड्यूटी? ना, जेल में था। जेल में था? तो चाह तो पींदे होगे आप? इस चाह नै तो जेल में भेजा हूँ मैं। मतलब? मतलब यो भाई, एक दिन रिंदा नै चाह बना दी थी, अर वा चाह यो गलती तै पी गया, अर वा बहस बढ़ते बढ़ते इतनी बढ़ गई कि इस पर झूठे केस लगवा दिए। उन झूठे केसां की वजह तै जेल होगी, अर पुलिस आला पिटवाया वो न्यारा। आरोप कोनी बतांदा, छेड़ाछाड़ी का केस था। बिना कपड़्यां के बर्फ पे लिटा के ऊपर तै पटे मारे थे। दिन रात छांग्या हूँ। कोई ना भाई, जा आराम कर ले। देख लो भाई। रीना ने केस लगवाए थे इस पे? हाँ, रीना ने। घर क्यां नै आँख बंद करके मेरा रिश्ता तो करवा दिया। वा सब नै मुट्ठी में रखणा चाहवै थी। अर घर के बात मानण भी लाग गए थे। पर वो कह्या करै ना, जो आदत तै लाचार हो, वो अपनी करेगा। एक दिन मेरी माँ नै इसके कमरे में तै बाहर ही कोनी काढ़ी। अर इसका दिमाग दिमाग कोनी, या औरत भी खराब है। इसने मेरी माँ के सिर में फूकणी मारी। फेर मन्नै सोच ली थी, इसतै तलाक लेणा है। अर जद इसने बेरा पाट्या, तो मेरा भाई लीला पे इसने केस ठुकवा दिया। मन्ने इस तै पीसे धेले की बात करी, तू मन्ने तलाक दे दे, लेकिन या कोनी मानी। इसने मेरे माँ बाप पे भी दहेज का केस ठोक्या। 3 महीने की जेल काट के आया मेरा बाप। वो कह्या करे ना, 100 साल में तो कुरड़ी की भी बावड़े, और फिर मेरी बावड़ी, और इसकी जिंदगी में तू भेज दिया। उस दिन इसने तलाक की बात करी मेरे ते, और जांदे जांदे 15 लाख का चूड़ा चास गी मेरे। और मैं तन्ने कहूँ भाई साहब, जब चिटली आंगली का कैंसर हो जाए ना, तो चिटली आंगली कटवा देनी चाहिए, ताकि वा पूरा शरीर में कैंसर ना फैले। अर जै इसके चंगल में फंसे रह गए, तो न्यू मान लियो भाई, थारी तो नाड़ कटे पैंडा छूटेगा। ठीक है भाई, धन्यवाद तेरा। आ रीना, आजा घेर में चलांगे। क्यों, घेर में के करूंगी मैं? घेर में काम करके आवांगे, गोबर गेर के आवांगे, और करना के था? काम तो मैं आपे कर लूंगी, तू बस मेरे गेल गेल चल पड़। और जो उड़ै वा सड़ांद उठेगी, उसका सै के मेल आज तेरे धोरै? बेबे, गोबर की अर मूत की तो सड़ांद आवेगी। और बहू है, किमे तो काम करना ही पड़ेगा। तेरे तै कौन बोल्या है? बीच में क्या खातर फाचरे ठोपण लाग रही है? करूँ ना बात मैं इसतै। बोल नै, तू क्यां तै चुप खड़ी होगी? उस तै चुप होण की कही है मन्ने। बेबे, मैं न्यू ए कहूँ, गोबर तो मैं आपे ही गेर लूंगी। तू बस बांस का समाधान सै किमे, जो उड़ै सड़ांद उठेगी? हाँ, सै ना मेरे धोरै। के? या भी किमे बात सै। ये चुन्नी न्यू करके ना, डाठा मार लिए। अच्छा, मैं सर पर चुन्नी कोना लेती, मैं डाठा मारूंगी, हैं? बस। अरे एक बात बता, तेरे ए हो रही थी ना, बहू ने गाम में लियाओ, बहू ने गाम में लियाओ, ये बहू गाम में आगी, तो गाम में आए पाछे काम करेगी के? तो फिर शहर में कितने दिन रहो और बसा गाम में? शहर में भी तेरा बेटा करया करता, और आड़े भी वो ही करे है। मेरे भरोसे रहने की जरूरत ना है, मैं ना जाऊं घेर घेर में, समझ में आई? जाके ने करे अपना काम है। अरे तेरे क्यों रे बुढ़ड़े लग रहे खर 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 करने? नू कर मारना। खा लिए भाई। मारेगी क्या बेटी? नू कर ले, सांस आ जाएगा। ए बेटी, के करे, तेरा सुसरा है यो। तू खड़ी खड़ी देखण लग रही, पानी ले दे, नहीं ना सांस नहीं आता। के जम्मा जी काटे के? होया के राम, ले एक बार और ले। के है यो? बेटी, किमे फंस कोन रहा था? यो ओल्ला का मारया खंगारी करे था, न्यू थोड़ी नी मारया करे है। मतलब तू के कहवे है? मन्ने गलत करया है? भलाई का कोई जमाना है कोनी के? हैं? मन्ने सोची इसकी सांस उलझ रही है। सांस कोनी उलझ रही थी, ये तो ओल्ला का मारया करे था भाई, ओल्ला काढ लेगी। करवा लिया ओल्ला? ए बेटी, मैं तो घेर में पड़या रहूंगा, मैं तो कोनी आऊंगा। तो फिर किसने बुलाया है? घेर में पड़या रहूंगा। और दो एक घुस्से और मार दे ना, मैं तो काम नहीं जा रहा आज, दिखे। देखे ना, घेर का रोला थारा। कुकर काम चल रहा, कुकरे भी नहीं चलता। हैं? मैं तो आप डरदी डरदी जमा कूण में ला ली इसने, कहे कान कोनी बोला स्याणा। कसर तो मेरे की लीम ना छोड़ी, आटा गेर के छड़ करया देखिए। अच्छा रे भाई, या बात थी, तो इब करया के जा? भाई, मैं इब किम्मे हो जाओ, मैं तलाक लूंगा इससे। किस तरह ले लेगा तलाक? उल्टी बात करने लग रहा है, तलाक लूंगा। और इतनी स्याणी है तो तेरा क्या का केस ठोक देगी? ये तो सारयां ने भीतर भी बिठाओगी, तो मारा मारा है। तो भाई, माँ बाबू का ऊपर हाथ ठाया इसने, ये बर्दाश्त तै बाहर चीज है। वा गलती ना करनी जो उन्ने करी थी। दिमाग तै काम लेना पड़ेगा इब। या गलती तो मेरी है, मन्ने कह्या लिया नहीं कट रही थी, रहन तो शहर में रहवे थे, यो दुखी था, इब सारे दुखी कर दिए रे अक्से। अब तो आपने के दोस्तों में कर्म और लिखे थे तो हो गया। फिर भी माँ, और यो दुखी था, दुखी होंदा के बेरा के सोच जा रे, इब बेरा तो पट गया, इब किमे सारा कुणबा मिलकर राह घाट तो फिर एक काम करां भाई। हाँ। पाछली बार के करया था, उनने धमकाई, इसने केस लगाए। इब यार एक काम करां, हाँ, मैं वीडियो बनाऊंगा गेल की गेल। इसकी? हाँ। ना रे बेटा। और फिर भाई माँ या किमे बोल लगी ना उल्टी सुल्टी, तो पुलिस वाला ने दिखा देंगे कि हमारे गेला धक्का कर रही है। सही कहे है, आजकल सबूत पै चाले सब किमे। उस तै पहली अपनी वीडियो बना लेगी रे बेटा। अपनी क्या बना लेगी, कौन सा दोष में हम? मैं तो न्यू कहूं बेरा नी तो या कराटियां की खिलाड़ी है, बेरा नी या बॉक्सर है, भाई लुगाई तो है कोनी। तो मैं एक काम कर अक्से, तू वीडियो बना लिए, मैं बात करूंगा उससे, ठीक सै? अरे बेटा, दिमाग तै काम लियो रे, कदे दूणे उलझ जावां रे। किम्मे ना उलझां मैं, उलझे तो पड़े हां। मैं तो डरदे किम्मे काम भी कोन बतांदी, आगा आगा जमा नौकरानियां की ढाल लागी रहूंगी। भाई, भाभी ने कित ले आया, यह बता देगी उसका के। तो तू ये मजू है, चुप रही बेटा। आगे बताओ, बाबू आगे बताओ। तो इन्हें बेरा तो होना चाहिए। मैं कुछ ना बताऊं, मैं थारी गेल्या हूँ, जुकर थाम कहोगे न्यू करूंगी। किम्मे गेल कोन, तुम चुपचाप रहो, हम आप देख लेंगे, ठीक है? ठीक सै। ना उसका किम्मे जिक्र करने की जरूरत है। सोचनी चाहिए थी भाई। बाबू पहले बाइक पर पड़ोड़ा था, पसलियां पहले ही फ्रैक्चर था, ऊपर तै घुस्से न्यारे मारे उन्हें। वो तो आपां ने बेरा, उस मलंगणी ने तो कोनी बेरा। कदे सुण दियो आड़े। आए माँ, मैं तो घेर में चली गई थी, घणे मारे मेरे बाबू के। ओए और है, जमा न्यू मुंह लाग गया जाए कने। हमने शर्म आओगे। बेटा, थे थमे। मैं छुटाण लागी, मैं हाथ पकड़्या मेरा न्यू ली, मैं तो आप डर गई, मां मेरा मारेगी मुंह पे। जा आया सोमबीर धोरै? क्या हो गया? मैं क्या पूछूं, जा आया सोमबीर धोरै? तन्ने कौन कहा था? अच्छा, तू क्या सोचे था? अक मन्ने क्याहें का बेरा ना लगता? तेरे फोन में एप्लीकेशन घाल रखी है मन्ने, जड़ा जड़ा तू जा है ना, सारा बेरा लागता रहे मन्ने। एड्डी तै ले अर चोटी तई बढ़िया ढाल जाणू तन्ने। तो के बताया उसने? उसने छोड़, मन्ने तलाक लेना है। ये तलाक के कागज हैं। तू उसके धोरै जा भी आया अर तन्ने फिर भी इस बात का ना बेरा लाग्या। आजादी ना अपनी मर्जी तै दिया करूं मैं, समझ में आगी? तेरे आजादी चाहण तै तन्ने आजादी ना मिले। ल्याया कागज। क्यों बहस कर रहे हो भाई? भाई, मन्ने तलाक लेना है इसतै। बाबू के ऊपर हाथ ठाया इसने। अरे तो ठीक सै, जो बात थी होगी, क्यों भाई बात का बतंगड़ बनाओ? तू भी जा रहा था ना सोमबीर के धोरै? अरे सारी बात ठीक सै भाई तेरी, पर बोल्या तो ढंग तै कर। अच्छा, बोलण की तमीज भी थारे पै सीखणी पड़ेगी मन्ने, हैं? सोमबीर धोरै गए, जब भी तेरे किम्मे समझ में कोनी आया। अरे ना देख मान। आज ती उसका भाई भीतर होगा, समझ में आई? सही हो गया, बूढ़ी टाइम पागी। समझा तेरे बेटे ने, 10 सुख तै रोटी खाणी है ना सारे कुणबे ने, तो जुकर जुकर मैं कहूँ, उस हिसाब तै रह लो। समझ में आगी? तू समझ रहा, समझण की जरूरत तो तन्ने है, तू समझ बेटी। मैं समझूं? मैं समझूं के? तो रीना, न्यू चिल्ला चिल्ला के बोलना ना करिए, न्यू कौन रखेगा, न्यू बताइए। हाँ। माँ बाप की इज्जत तू नहीं करती। ओहो, और कुछ? कासण मांजदा मैं हांडूं तेरे आगे, रोटी बना के मैं देऊं। उनका तो किमे कसूर होगा भाई, जब जेल में भेजे, हम तो किमे कहंदे भी कोन थमने। उनका बस इतना कसूर था, थारे की ढाल मेरे शामी बोल्या करते। समझ में आई बात? मेरे तो समझ में कोनी आ रही, ताम बात के करण लाग रहे हो? बुड्ढी, मैं समझाऊंगी तन्ने। तेरे छोरे तै पहले मन्ने एक जणे तै और ब्याह कर रखा था, और उसके माँ बाबू ना दहेज के झूठे केस में जेल में पड़े हैं। समझ में आई? अर इब तम सासू ससुरे हो, और अगला प्रोग्राम थारा होगा जेल में जाण का। समझ लो इस बात ने। समझ रहे बेटी, हम तो जेल में चले जावांगे, रोज की रोज कम तक मार छितना तो ना पड़ेगा। अच्छा, तो इसका मतलब इब तू म्हारे पर झूठे केस लगाओगी और म्हारे तै भीतर गिरवाओगी? हाँ, और कार्रवाई खातर चाहिए सबूत, और वे तेरे भाई ने कट्ठे कर लिए। ओ my God, वीडियो तो डिलीट होगी। मैं तो कहना ही भूल गई, चैनल ने सब्सक्राइब करो, वीडियो ने शेयर करो। घणे शाणे समझोगे अपने आप ने, हैं? उसने भी या चालाकी करी थी। आज ती ना माँ बाबू बाहर कोन लिकड़े हैं, समझ में आ गई? झूठा केस मैं एंट्री लगाऊंगी लगाते आनी। और आज के टाइम में तुमने बेरा ना लुगाई की चाल है, जोन से भी बयान दर्ज करवा दिए ना, वे मान्य हो जाएंगे। सारा कुणबा जाओगे भीतर, सदा थारी बहू। ले फिर पुलिस भी आगी, लिखवा दे बयान। अर वा सब्सक्राइबर आली लाइन, उरे बोल दे, उरे वीडियो बना है। पुलिस? हाँ। हाँ, के घर का चिड़ियाघर बना रखा है? सैड दे इसी गाड़ी में बैठ ले। औरत का काम इतना आकरा घर बसाण का, नू कोनी आकरा के बेतुकी बोली जा। चल बैठ गाड़ी में सैड दे इसी। जनाब, मेरी कोई गलती कोनी। ये सारे मिलके ना, ये सारे मन्ने टॉर्चर कर रहे थे दहेज खातर। गलती तो थाने में बताऊंगा, उड़े चल महिला पुलिस के साथ। इस फोन में सब किमे है, सब किमे इस फोन में। इतनी बड़ी प्लानिंग तू ये कर सके है। प्लानिंग तो बस तू कर सके है। अरे साहब, मैं तो हाथ जोड़ूं आप आगे, नहीं मेरा बेटा तो फांसी खा के मर जा रे, इतनी भूंडी भूंडी धमकी देवे थी। हाथ जोड़न की जरूरत कोनी, चलो आपका कोई कसूर कोनी, इसने ले जाऊंगा। तो जी बड़ा छोटा ही को शर्म है कोनी है, बोली बे, ये बोले थी, म्हारे सारे का जमा गोल बना रही थी, बोले। कड़े गया सांस ने मां से। पर नो, इसते। ना जी, ले जाओ जी। मन्ने जेल में कोन जाणा। चल। वैसे मैं जेल में कोन जाणा। चलो। ले जाओ जी। ठीक हो गया भाई, तामे भला टेम पै आगे, म्हारी जान बच गई। ताई, मुजरिम कितना ए बड़ा हो, उसका अंत एक दिन होवै है, अर वो अंत आज हो गया। मेरी जिंदगी भी खराब कर दी अर सेती भाई की जिंदगी भी खराब कर दी। जै इसने ना पकड़े ना, तो एक औरां की भी जिंदगी खराब करती। हाँ। अर ये सबूत है ना भाई, इब्बे दे दे, ना इसका भरोसा कोनी, पलट जाएगा। आजा। ठीक सै, पांडा छूट्या। और इसी इसी लुगाई न्यू काबू में आया करें, लुगाई के थी, बेगन था। छूट गया माँ पैंडा इब तै। ठीक है बेटी।